बा हमरा यूट्यूब चैनल में। भाई लोग, हम एमरोडिल एलेक्स ड्रॉप्स के बारे में जानकारी देतानी। इ छोट बच्चा सन के खांसी होला ओमे इ देहल जाला। इ ड्रॉप ह। 1 साल के अंदर जौन बच्चा बड़न स ओकरा के दीही। डॉक्टर के सलाह से ही इ दवा दी। और इ कंपनी बहुत बढ़िया कंपनी बा। इ कंपनी बनइले बा एरिस्टो फार्मास्यूटिकल्स प्राइवेट लिमिटेड। और एकर कीमत बा 62 रुपया बा। और इ ड्रॉप ह। डॉक्टर के सलाह से ही एमरोडिल एलेक्स ड्रॉप दी बच्चा के। ऐसा ही मत दी। इ खांसी में सर्दी में काम आवेला। तो आप लोग डॉक्टर के सलाह से ही इ ड्रॉप दी बच्चा के। एमरोडिल एलेक्स ड्रॉप्स 15 ml बोतल में आवेला इ कांच के।